सांगमानी ए दुनिया रे समस्ते चाहिए भल टंका रोजगार करने समस्ते चाहिए सेमानक पाखरे केबे भी हेले टंकार अभाव न हो किंतु सेमानंकर कर्म सेमानंकर खराब चिंताधारा सेमानंको बर्बाद करि देई थाए नष्ट करि देई थाए। सांगमानी आपण मानक भितरे मध्य सेमिति लोक बहुत थिबे जेउ माने चाहूथिबे रोजगार करने से माने चाहूथिबे से माने भल मनीष होगापी गोटे भल बैंक बालांस करने हेले सेमानक द्वारा संभव हो न थाए। आउ संभव कौन पाई हो न थाए कौन आपण माने जानिछंती आपण माने जानि नाहंती। संभव न हेबार कारण हेउची सेही लोक निजे होई थाए। से लोक एमितिका कर्म करि थाए एमितिका खराब काम सब करि थाए जहाद्वारा कि से ता जीवन रे केबे भी हेले आगो को बढ़ी पारि न थाए। सांगमाने आज आमे जानिबा चाणक्यंक नीति अनुसार एही लोकमानंक पाखरे केबे भी रुहंती नाही माता लक्ष्मी। एहार माने हेउची जेउ लोकमाने एही प्रकारिया काम करिथांती सेमानंक पाखरे केबे भी हेले टंका रही न थाए। सेमाने जेते भी कर्म कले सेमानंको सबुथिरे कम ही पड़ी थाए। सांगमाने मु विश्वजीत आपण मानकु स्वागत करुछि मोर एक नुआ भिडियो रे। जदि भिडियोटी आपण मानकु भलो लागिबो ताहाले लाइक टी निश्चित भाव में करिवे। तो चलंतु सांगमाने आजिर भिडियोटी आरंभ करिबा। सांगमाने चाणक्य तांको नीति रे बहुत उपदेश मान देइछंती जहाकु आमे जदि जीवन रे आपणाइबा तेबे बहुत जल्दी जीवन रे सफलता हासिल करिबा। तांको नीति बहुत प्राचीन कालर हेले ए आज मध्य मनुष्य निज जीवन शैली रे उपयोग करुछि। मु आज आपणको एपरी लोकंक विषय रे जणाइबाकू जाउछि तांको जीवन काल भितरे केबे भी धनवान होई परिबे नाही सेही लोकमाने। सांगमाने प्रथम रे हेउछि चाणक्यंक कहिबा अनुसार जो लोकमाने निजे अपरिष्कार रहिबा सह निज आखपाखरे थिबा परिवेशर सुरक्षा नियंती नाही तांकु केबे भी लक्ष्मींक कृपा मिले नाही। चाणक्य मध्य कहिछंती कि सेपरी लोकंकु केबे भी करज देबा कथा नुहे कारण एमाने केबे भी सुझी पारिबे नाही। चाणक्यंक अनुसार जो लोकमाने परिष्कार परिच्छन्नता प्रति ध्यान देई थांती और अपरिष्कार रहिबा द्वारा तांकर असुविधा होई थाए एवं जे प्रतिदिन निज दांत घसंती तांको पाखरे लक्ष्मी बास करि थांती। सांगमाने आजिका समय रे समस्ते प्रायतः परिष्कार रहिबाकू भल पाउछंती किंतु एमिति भी लोक अछंती जो माने गाधौ नांती जो माने निजको परिष्कार रखु नांती जो माने निजर घर को परिष्कार रखु नांती जो माने घरर परिवेश को परिष्कार रखु नांती। आ सेमानक पाखरे माता लक्ष्मी केबे भी हेले बास करि न थांती। सेमानक पाखरे सबुबळे टंकार अभाव रही थाए। आ सेमितिका लोकंको केबे भी हेले करज दियंतु नाही कारण यदि सेमिति लोकंको आपण माने करज देउचंती पैसा धार देउचंती ताहले आपण माने फेरी पाइबार आशा छाड़ी दियंतु। आपण मानकु केबे भी हेले से पैसा आपण मानकु रिटर्न रे मिलिबो नाही कारण सेमानक पाखरे टंकार अभाव बहुत अधिक रहिबो। सेथिपाई एमितिका लोकंकु केबे भी हेले उधार रे टंका दियंतु नाही। सांगमाने द्वितीय रे हेउची चाणक्यंक नीति अनुसार जो व्यक्ति संध्या पर्यंत बा संध्या समय रे सोई रुहंती से केबे तांको जीवन रे बड़ लोक होई पारंती नाही। जो लोक सूर्योदय रु सूर्यास्त पर्यंत सोई रहे तार पैसा पत्र रे बहुत अभाव देखा जाए और सेभली लोक विपद समय रे मध्य टंका जोगाड़ करि पारिबे नाही। सांगमाने जदि आपण माने संध्या समय रे संध्या जेतमळे हेउची जेतमळे आपण माने देखिथिबे घरे संध्या घंट बड़ा जाए बा संध्या धूप दिया जाए सही समय रे जदि आपण माने सोउछंती ताहाले
ଆପଣମାନଙ୍କୁ ମୁଁ ଜଣାଇ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି ଆପଣମାନେ ଜୀବନରେ କେବେ ବି ହେଲେ ଆଗକୁ ବଢ଼ିପାରିବେ ନାହିଁ। କାରଣ ଆପଣମାନେ ଶୁଣିଥିବେ ଘରର ମାଆ ମାନେ ଭଉଣୀମାନେ ଆମକୁ ପାଟି କରିଥାନ୍ତି, ଆମକୁ ଗାଳି ଦେଇଥାନ୍ତି ଯଦି ଆମେ ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ଶୋଇଥାଉ। ତ ସେଥିପାଇଁ ଯଦି ଆପଣଙ୍କ ଘରେ ବି ଆପଣଙ୍କୁ କିଛି ପାଟି କରୁଛନ୍ତି ବା ଆପଣଙ୍କୁ ଗାଳି ଦେଉଛନ୍ତି ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଶୋଇବା ସମୟକୁ ନେଇ, ତାହେଲେ ଆପଣମାନେ ନିଜକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରାନ୍ତୁ। ନହେଲେ ଆପଣଙ୍କ ଘରେ କେବେ ବି ହେଲେ ଟଙ୍କା ବଞ୍ଚିବ ନାହିଁ, ସବୁବେଳେ ଆପଣମାନେ ଅଭାବରେ ରହିବେ। ସେଥିପାଇଁ ନିଜକୁ ବଦଳାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ସାଙ୍ଗମାନେ, ତୃତୀୟରେ ହେଉଛି ଚାଣକ୍ୟଙ୍କ କହିବା ଅନୁସାରେ ସମସ୍ତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ମଧୁର ବଚନ କହିବା ଆବଶ୍ୟକ। କାରଣ ଲକ୍ଷ୍ମୀ ତାଙ୍କ ଉପରେ କେବେ ପ୍ରସନ୍ନ ନଥାନ୍ତି ଯେଉଁମାନେ କଥା କଥାକେ ଅନ୍ୟକୁ କଟୁ କଥା କହିଥାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଏହି କଥାକୁ ସବୁବେଳେ ଧ୍ୟାନ ରଖିବା ଉଚିତ, ଯେପରି କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ କହିଥିବା କଥା କଷ୍ଟ ପହଞ୍ଚାଇ ନଥିବା ଦରକାର। ସାଙ୍ଗମାନେ, ଆମେମାନେ ବେଳେବେଳେ ଏମିତି କଥା କହିଦେଇଥାଉ ଆମ ସାମ୍ନା ଲୋକକୁ ବହୁତ କଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। ତ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଜଣାଇ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି, ମଜା ସେଇଠି କର ଯେଉଁଠି ସମସ୍ତେ ହସୁଥିବେ। ଆଉ ମଜା ଏମିତି ଜାଗାରେ କର ନାହିଁ ଯେଉଁଠି ତୁମେ ଯାହାକୁ ନେଇ ମଜା କରୁଥିବ ସେହି ଲୋକଟା ତା ମନରେ ଦୁଃଖ ଥିବ। ତ ସେଥିପାଇଁ କେବେ ବି ହେଲେ କାହାକୁ ଏମିତି କଥା କୁହ ନାହିଁ ଯିଏକି ମନରୁ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିବ। କାରଣ ଆଜିକା ସମୟରେ ଲୋକମାନେ ଏମିତି ବହୁତ ବାହାରିଲେଣି ଯେଉଁମାନେ ଲୋକମାନଙ୍କୁ ଖରାପ କରି କହୁଛନ୍ତି, ଯାହାକି ସେମାନେ ସହିପାରୁନାହାନ୍ତି, ସେମାନେ ମନ କଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ମୁଁ ଜଣାଇ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି, କେବେ ବି ହେଲେ ନା କାହା ମନରେ କଷ୍ଟ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। କାରଣ ଆପଣମାନେ ଥରେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଯଦି ଆପଣମାନଙ୍କ ମନରେ କେହି କଷ୍ଟ ଦେବ ତାହେଲେ ଆପଣମାନଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିବ? ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଖରାପ ଲାଗିବ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ଯଦି କଷ୍ଟ ଦେଲା ବେଳକୁ ଖରାପ ଲାଗୁଛି, ତାହେଲେ ଯଦି ତୁମେମାନେ କୌଣସି ବି ତୁମ ସାମ୍ନାରେ ତୁମ ସାଙ୍ଗ ହେଉ, ତୁମ ସାଥୀ ହେଉ, କାହାକୁ ଯଦି ତୁମେ ବେସମ୍ମାନ କରୁଛ, କାହାର ମଜାକ ଉଡ଼ଉଛ, କାହାକୁ କଟୁ କଥା କହୁଛ, ତାହେଲେ ତାଙ୍କୁ କେମିତି ଲାଗିବ? ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଖରାପ ଲାଗିଥାଏ। ତ ସେଥିପାଇଁ ଜୀବନରେ ସମସ୍ତେ ଆମେ ମିଳିମିଶି ଚଳିବା। କେବେ ବି ହେଲେ କାହା ମନକୁ କଷ୍ଟ ଦେଲା ଭଳି କଥା କହିବା ନାହିଁ। କାରଣ ଆମକୁ ସେ ଲୋକଟା କଥା ମଧ୍ୟ ଚିନ୍ତା କରିବାର ଅଛି ଯିଏ ଆମ ସାଥୀ, ଆମ ସାଙ୍ଗ। ଯଦି ଆମେ ତାକୁ ଖରାପ କରି କହିବା, ତ ଯଦି ଆମେ ତା ଦୁଃଖ ସମୟରେ ତାର ସାହାରା ନ ହେବା, ତାହେଲେ କିଏ ବା ତା ସାହାରା ହେବ? ତ ସେଥିପାଇଁ ଆମକୁ ସତର୍କ ରହିବାର ଅଛି। କେବେ ବି ହେଲେ କୌଣସି ସାଙ୍ଗସାଥୀ ହୁଅନ୍ତୁ କି କୌଣସି ପରଲୋକ ଜଣେ ବି ହେଉ, କାହାକୁ ଖରାପ କରି କହିବାଟା ଠିକ୍ ନୁହେଁ। କାହାର ମଜାକ ଉଡ଼େଇବା ମଧ୍ୟ ଠିକ୍ କଥା ନୁହେଁ। ଯଦି ଆପଣଙ୍କ କଥା ତାଙ୍କ ମନରେ କଷ୍ଟ ଦିଏ, ତେବେ ସେ ଆପଣଙ୍କୁ ମନେ ମନେ ଗାଳି ଦେଇଥାନ୍ତି ଓ ଦରକାର ପଡ଼ିଲେ ଆପଣଙ୍କ ଉପରେ କିଛି ଭୁଲ ପଦକ୍ଷେପ ମଧ୍ୟ ନେଇପାରନ୍ତି। ସେଥିପାଇଁ କେବେ ବି ହେଲେ କୌଣସି ବି ନିଜର ଲୋକ ହୁଅନ୍ତୁ କି ପରଲୋକ ହୁଅନ୍ତୁ, କେବେ ବି ହେଲେ କଟୁ କଥା କୁହନ୍ତୁ ନାହିଁ। ଧନ୍ୟବାଦ ସାଙ୍ଗମାନେ, ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଅଶେଷ ଅଶେଷ ଧନ୍ୟବାଦ। ଆଶା କରିବି ମୋର ଏ ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଭଲ ଲାଗିଥିବ। ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ଆପଣମାନଙ୍କୁ କିଛି ଶିଖିବା ପାଇଁ ମିଳିଥିବ। ଯଦି କିଛି ଶିଖିବା ପାଇଁ ମିଳିଛି ତାହେଲେ ଲାଇକ୍ଟେ କରିବେ, ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସେୟାର ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ କରିବେ। କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଆପଣମାନଙ୍କର ମତାମତ ରଖିବେ। ଯଦି ଆପଣମାନେ ଆମ ଟକିଂ ୱାର୍ଲ୍ଡ ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲରେ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। ଧନ୍ୟବାଦ ସାଙ୍ଗମାନେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ମା ଶାରଳା, ଜୟ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ।